नाज़रीन, नवाबाद लॻ ॻोठ वज़ीराबाद में भी सकाफ़ती मच कचहरी कोठाई वई, जंहिंमें सिंध अमड़ खे भेटा पेश कई वई आहे। रिपोर्ट करे रहियो आहे मोतीराम। सिंधी मीडिया जे सॾ ते 6 डिसंबर ते सकाफ़ती ॾियारो मल्हाइण वारे ऐलान खां पोइ नवाबाद शहर में भी रंग निकिरी आया। नवाबाद लॻ ॻोठ वज़ीराबाद में मच कचहरी ठाही वई। मच कचहरी में सुगड़न तोड़े शौक़ीननि हिसो वरितो। हुननि आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे चयो त मच कचहरी ज़रिए ई माण्हुनि खे असीं पैगाम ॾियूं पंहिंजी धरती, पंहिंजे वसीलनि जी, तव्हां सां जेका वेदन थिए पई, जेका धरती तव्हांजे पेरनि में खिसकाई पई वञे, उहो त असां खां सभु शयूं खसी पियूं वञनि ऐं उन लाइ अवेयरनेस पैदा करण लाइ असीं मच कचहरी जे ज़रिए सां पैगाम पहुचाइण जो अवामी तरीक़ त हीअ अवां सां वरी वेदन थिए पई, तव्हांजा ॿेट खयो पिया वञनि, तव्हांजा जबल खयो पिया वञनि, तव्हांजो कोयला खयो था वञनि, तव्हांजी कराची खसी पई वञे। इन सॼी शइ खे बचाइण लाइ असीं सभु मुनज़म थी हिकु आवाज़ थी इन हुकुमरान कचहरी जो प्रोग्राम जेको आहे उन में शामिल आहियूं, शरीक आहियूं ऐं तव्हां दोस्तनि जूं महिरबानियूं ऐं मीडिया वारनि दोस्तनि जेके हर हिकु माण्हूअ खां अॼु जे हिन कचहरी जा जेके मक़सद आहिनि, जेका हिकिड़ी सिंध जी तारीख़ तहज़ीब बाबति ऐं सिंध जी जेका कल्चर आहे उनखे उजागर करण जे लाइ जेको सिलसिलो शुरू थियो आहे, सॼी सिंध में अॼु बि हज़ारे जायुनि ते सिंधी माण्हू गॾु हूंदा ऐं पंहिंजे कल्चर, पंहिंजे क़ौमी वजूद जे बका लाइ ऐं पंहिंजे सिंध जी तइलीम वसीला बचाइण जे लाइ पंहिंजो अहिड़ियूं मच कचहरियूं कंदा। हर सिंधी माण्हूअ खे उथारण त ही असांजी सकाफ़त आहे, ही हज़ारे सालनि जी पुराणी तहज़ीब आहे ऐं असां इनखे सलामत रखण लाइ, असां इन्हनि खे नसलुनि ताईं मुंतक़िल करण लाइ अहिड़ियूं कचहरियूं कराईंदा रहंदासीं ऐं इहे मुनक़िद कंदा रहंदासीं। अचो त हिन मच कचहरी जे ज़रिए सॼे सिंध जे माण्हुनि खे, ॻोठनि जे वाहण वस्तुनि में अचो त माण्हुनि खे दर्स ॾियूं, माण्हुनि खे ॿुधायूं, अचो त ॿधी कयूं, अचो त हिन ॿधीअ ज़रिए, हिन मच कचहरी जे ज़रिए सभिनी ॻोठाणनि माण्हुनि खे ॿुधायूं त पाण अचो त पंहिंजी सिंध सां वेदन थी रहियो आहे, पंहिंजा वसीला, पंहिंजी ज़राइत, पंहिंजी तइलीम, पंहिंजो पाणी ऐं पाणी जा वसीला पाण खां सिंध खिसकाई पई वञे। अचो त मच कचहरी जे ज़रिए सभिनी माण्हुनि खे ॿुधायूं ऐं गॾिजी ॿधी कयूं, मुनज़म थियूं। शरीक थींदड़नि मच कचहरी शहर तौरे ॻोठनि में ठाहे प्यार जो पैगाम ॾेई सिंध जो नालो रोशन कयो। कैमरामैन गुलामदीन सां गॾु मोतीराम, आवाज़ टीवी न्यूज़, नवाबाद।